के अजीम नाम में आप सबको शकीला यूनुस का सलाम कबूल हो और क्रिसमस की ढेरों ढेरों खुशियां मुबारक हो। आज मैं आपके साथ बात करूंगी यीशु मसीह की पैदाइश एक इलाही मोजज़ा। वाकई हमारे यीशु की पैदाइश एक इलाही मंसूबा था। 300 से जायद पेशन गोइयां हम पुराने अहदनामे में पढ़ते हैं और नए अहदनामे में यीशु की पैदाइश उस मोज़े की तरह रूनुमा हुई जिसे सारी दुनिया ने देखा। और आज इस मोज़े के बारे में 4 बातों के बारे में हम 4 मोज़ात देखेंगे कि यीशु की पैदाइश पर 4 कौन से मोज़ात जो हैं रूनुमा हुए। सबसे पहले हम देखेंगे कौन इस क्रिसमस पर आया। दूसरी बात, कैसे आया। तीसरी बात, किसके लिए आया। चौथी बात, क्यों आया। पहला मोज़ा, कौन इस क्रिसमस पर आया। खुदा इस क्रिसमस पर आया शक्ल इंसानी में। हम कुलसियों पहला बाब उसकी 15 से 17 आयत पढ़ते हैं जो वाज़िया करती है, वो अनदेखे खुदा की सूरत और तमाम मखलूकात से पहले मौजूद है, क्योंकि उसी में सब चीजें पैदा की गईं, आसमान की हों या जमीन की, देखी हों या अनदेखी, तख्त हों या हुकूमतें या इख्तियारात। सब चीजें उसी के वसीला से और उसी के वास्ते पैदा हुई हैं। खुदा उनका शुक्र हो कि खुदा खुद शक्ल इंसानी में इस दुनिया में आ गया। यूहन्ना 10 बाब उसकी 30 आयत में यीशु की गवाही है कि मैं और बाप एक हैं। फिर यीशु ने कहा कि मैं इब्राहिम से भी पहले मौजूद था, मैं हूं। और कई वाक़यात में हम पढ़ते हैं, मैं जो हूं सो हूं। और इन सब वाक़यात के वसीला से हम देखते हैं कि खुदा खुद इस दुनिया में आया हम सबकी नजात के लिए। दूसरी बात, वो कैसे आया। वो शक्ल इंसानी में आया, वो इंसान बनकर आया। फिलिपियों 2 बाब उसकी 6 से 7 आयत में हम पढ़ते हैं, उसने अगरचे खुदा की सूरत पर था, खुदा के बराबर होने को कब्जा में रखने की चीज ना समझा, बल्कि अपने आप को खाली कर दिया और खादम की सूरत इख्तियार की और इंसानों के मुशाबे हो गया। क्या बात है कि वो 100% 100% खुदा और 100% इंसान है, क्योंकि वो एक कंवारी से, जैसे हम इंसान अपनी माँ के पेट में थे और पैदा हुए, उसी तरह से वो भी यीशु अपनी मुकद्दसा मरियम माँ के पेट में 9 महीने रहा और फिर इस दुनिया में आया। और उसी तरह से, जिस तरह से इंसान के जज्बात हैं, इमोशंस हैं, उसी तरह से खुदावंद को भी क्या था कि दर्द भी होता था, वो उसके इमोशंस थे, उसे धोखा भी मिला और खुदावंद के नाखून भी बढ़ते थे, खुदावंद के बाल भी बढ़ते थे। और यीशु बच्चा बनकर आया। बच्चा इनोसेंट होता है, उसे कुछ पता नहीं होता, वो किसी को कोई नुकसान नहीं दे सकता। यीशु एक मासूम बच्चे की सूरत में आया और वो सारे उन प्रोसेस से जिससे एक इंसान गुजरता है, यीशु भी गुजरा और उसने इंसान बनकर हमें बता दिया कि हम भी, जब हम सब पर आजमाइश आती है, दुख दर्द तकलीफ आती है, तो हम किस तरह से उसका मुकाबला कर सकते हैं।
क्योंकि जब हम भी दुखी या तकलीफ में होते हैं तो यीशु को मालूम है कि दुख, दर्द या तकलीफ क्या है। वो हम में से पहले इन सारी चीजों में से होकर गुजरा है और वो हमारी सहायता करता है, हमारी मदद करता है। इसलिए हम खुदा का शुक्रिया अदा करते हैं कि वो शक्ल इंसानी में हम सबके लिए इस दुनिया में आ गया। तीसरी बात जो कि हम देखते हैं कि वो किसके लिए इस दुनिया में आया। खुदावंद यीशु मसीह किसी मजहब, कौम, फिरके या मजहबी लोगों के लिए इस दुनिया में नहीं आया। वो हम सब के लिए, मेरे लिए, आपके लिए, दुनिया के तमाम लोगों के लिए इस दुनिया में आया और उसने एक हकीर सी चरनी में जन्म लिया। और उस हकीर सी चरनी में जहां जानवर चारा खाते हैं, चरवाहे जो कि जिनसे भेड़ों की बदबू आती थी, जो कि आम लोग थे, खुदा के फरिश्ते, वो आसमानी अफवाज आसमान से उतर आईं और उन आम लोगों को जाकर पैगाम दिया कि तुम्हारे लिए एक निजात दहिंदा पैदा हुआ है। और वो अपना सब कुछ छोड़ छाड़ कर उस बच्चे को सजदा करने के लिए गए। आज यीशु भी हमारे लिए यही पैगाम देता है कि जिस तरह चरवाहे अपना सब कुछ छोड़ छाड़ कर आए और यीशु को सजदा किया, हमें भी अपनी उन तमाम पुरानी चीजों को, पुरानी इंसानियत को छोड़ना है और यीशु के कदमों में आना है। क्योंकि खुदावंद यीशु हमें दावत देता है कि आओ और उस मिरास को लो जो बनाए आलम से तुम्हारे लिए तैयार की गई है। हम लुक्का 2 बाब उसकी 7 आयत पढ़ते हैं, जिसमें लिखा है, और उसका पहलौठा बेटा पैदा हुआ और उसने उसको कपड़े में लपेटकर चरनी में रखा, क्योंकि उनके वास्ते सराय में जगह नहीं थी। शाहों का शाह, खुदावंदों का खुदावंद, उसके लिए कोई जगह नहीं थी। वो क्यों गरीब बना, ताकि उस नजात के वसीला से हम अमीर हो जाएं। हम इस चीज की कदर करें कि वो हमारे लिए एक हकीर सी चरनी में पैदा हुआ। और यीशु हमें दावत देता है कि आओ, और वो चरनी जो कि चरवाहों को बुला रही थी, और वो आए और उनके पास जो कुछ था उन्होंने नजर किया और आम लोगों को फरिश्तों ने जो है पैगाम दिया। आज यीशु की निजात हमें पैगाम देती है, आओ और उस निजात को लो जो तुम्हारे लिए मुफ्त है। फिर 3 मजूसी जो कि सोना, लुबान और मुर उसके लिए लाए, और हम इन तोहफों के लिए खुदा का शुक्रिया अदा करते हैं कि जो उसके बादशाह होने का, उसके काहिन होने का और फिर उसकी मौत का इजहार करते हैं। खुदा का शुक्र हो कि आम लोग और वो लोग भी जो कि सितारों का इल्म जानने वाले थे, वो उस सितारे की रहनुमाई में आए। और सितारा रात को नमूदार होता है और उन्होंने रात के वक्त में सफर किया। उस वक्त में उन्हें कितने कठिन हालात से वास्ता पड़ा होगा और वो सितारे की रहनुमाई में उस मतलूबा जगह तक पहुंच गई। आज हमारी रहनुमाई वो निजात है, वो सच्चाई है, वो सदाकत है, वो माफी है जो हमारी रहनुमाई कर रही है कि आ जाओ उस निजात की तरफ, उस रोशनी की तरफ। सो हमें भी चल पड़ना है आगे। हमारी उस राह में जो है हमारा खुदावंद हमारी रहनुमाई करेगा। चौथी बात जो हम देखते हैं कि वो क्यों इस दुनिया में आ गया। वो हम सबको निजात देने के लिए आया, हमारे लिए सच्चाई का तोहफा लाया, हमारे लिए मोहब्बत का तोहफा लाया, हमारे लिए माफ़ी का तोहफा लाया। उसने हमारी जिंदगी में हमें सच्चाई दे दी, जिंदगी दे दी। उसने कहा कि अपने आप को इस सच्चाई के वसीला से पहचानो, अपने आप को तुम पहचानो, अपने माजी को, अपने हाल को, अपने मुस्तकबिल को, अपने अच्छे और बुरे को पहचानो।
وہ اس لیے اس دنیا میں آیا کیونکہ شیطان جو کہ انتہائی مکار ہے وہ ہم پر مختلف طور سے اٹیکس کرتا ہے، اس سچائی سے ہٹانے کی کوشش کرتا ہے، لیکن ہم نے اس سچائی کو تھامے رکھنا ہے کیونکہ یسوع ہی سچائی ہے اور کلام میں لکھا ہے کہ سچائی تمہیں آزاد کرے گی۔ آج کے دن میں ہم اس سچائی کو پائیں، اور جیسے یوحنا 10 باب اس کی 10 آیت میں ہے، میں اس لیے آیا کہ وہ زندگی پائیں اور کثرت سے پائیں۔ ہمیں کثرت کی زندگی خداوند دینے کے لیے آیا ہے اور ہمیں اپنی زندگی میں ان سب باتوں کو لے کر آگے بڑھنا ہے۔ اور میں یاد کر رہی تھی، میں نے جو ہے سادھو سندر سنگھ کی زندگی کے بارے میں پڑھا کہ ایک دفعہ وہ ایک انگلستان کے چرچ میں گئے، انہوں نے وہی اپنا جبہ پہنا ہوا تھا، وہی ٹوپی پہنی ہوئی تھی، تو وہاں لوگوں نے ان کو چرچ میں جانے نہ دیا۔ وہ باہر آ گئے اور خدا سے دعا کر رہے تھے، اور انہیں کیا جواب ملا کہ تم کیوں روتے ہو؟ ان لوگوں نے تمہیں چرچ سے باہر نکال دیا ہے۔ یسوع نے کہا کہ مجھے بھی انہوں نے چرچ سے باہر نکال دیا ہوا ہے۔ یہ اپنی رسمی رسومات، واجبی رسمیں کر رہے ہیں، انہوں نے مجھے بھی چرچ سے نکالا ہوا ہے، تم مت رو۔ کیا آج ہم نے بھی اپنی زندگی سے، اپنے خاندان سے، اپنے چرچز سے خدا کو نکال دیا ہوا ہے؟ ہم محض رسمی رسومات ادا کر رہے ہیں۔ خدا نے خود ہمیں گفٹ دینے کا کانسیپٹ دیا ہے۔ خدا نے خود یسوع ایک گفٹ کے طور پہ ہمیں جو ہے وہ دے دیا ہے، اپنا اکلوتا بیٹا، جو کہ خوبصورت گفٹ ہے، جس نے اس دنیا میں آ کر ہمارے لیے نجات کا بندوبست کیا۔ ہمیں اٹرنل لائف یسوع مسیح کے وسیلہ سے ملتی ہے، کیونکہ یسوع نے کہا کہ راہ، حق اور زندگی میں ہوں، کوئی میرے وسیلہ کے بغیر باپ تک نہیں جا سکتا۔ باپ تک جانے کا راستہ صرف یسوع ہے۔ ہمیں اس سچائی کو اپنانا ہے، ہمیں اس کی معافی کو، اس کی نجات کو، اس اٹرنل لائف کو جو کہ یسوع مسیح کے وسیلہ ہے، ہمیں اس کے وسیلہ سے ہماری باپ تک رسائی ہے۔ ہم آج کے دن میں ان سارے گفٹس کو، جو کہ مثال کے طور پہ دیکھیں، ایک بات ہے کہ اگر کسی کی برتھ ڈے ہے تو آپ سب کے لیے تحفے لے جاتے ہیں، تو جس کی برتھ ڈے ہے اس کے لیے کوئی تحفہ نہیں لے کے جاتے، تو اس کے دل کی کیا حالت ہوگی کہ آج کا یہ فنکشن تو میرے لیے ارینج کیا گیا ہے، میرے لیے کوئی تحفہ نہیں آیا۔ ہمیں اس ہستی کے لیے جس کی برتھ ڈے ہے اس کے لیے تحفہ لے کے جانا ہے، اور وہ ہے ہمارا دل، ہماری زندگی، جسے ہم نے یسوع کو دینا ہے۔ اور اپنی زندگی میں ہم نے اس سچائی کو، اس صداقت کو لینا ہے، اور سچائی کا، زندگی کا، معافی کا، نجات کا گفٹ جو ہے خدا نے ہمارے لیے ریپ کر کے رکھا ہوا ہے، ہمیں اسے کھولنا ہے۔ آئیے اس کرسمس پر ہم ان سارے تحفوں کو جو یسوع مسیح کے وسیلہ سے ہمیں ملے ہیں، ان کو کھولیں۔ آپ کو جو خدا نے گفٹس دیے ہیں ان کو دیکھیں کہ مجھے ان کو کیسے استعمال کرنا ہے، اور اس ارشاد اعظم کی روشنی میں اس خوشخبری کو تمام دنیا تک پھیلانا ہے کہ جاؤ اور سب کو منہ کو شاگرد بناؤ اور انہیں باپ اور بیٹے اور روح القدس کے نام سے بپتسمہ دو۔ اور ہمیں اس خوشخبری کو دنیا تک پھیلانا ہے، اور یسوع کے لیے، خدا کے لیے، روح القدس، باپ، بیٹا، پاک روح، یہ تینوں ایک ہی ہیں۔ ہمیں اپنے خدا کے لیے روحوں کی فصل تیار کرنی ہے۔ خدا ہم سب کو روحوں کی فصل تیار کرنے کی
توفیق بخشے، کیونکہ خدا کہتا ہے کہ فصل تو بہت ہے لیکن مزدور تھوڑے ہیں۔ ابھی اپنے آپ پہ غور کریں کہ وہ مزدور میں بنوں گا، میں بنوں گی، اور مجھے جو خدا نے تحفے دیے ہیں وہ میں کل دنیا میں اس کو خدا ان کے جلال کے لیے استعمال کروں گی۔ اور جو تحفہ خدا نے یسوع مسیح کی صورت میں ہمیں دیا ہے، جو یسوع مسیح کے وسیلہ سے ہمیں سچائی، معافی، نجات اور اپنی زندگی کا تحفہ دیا ہے، اس کو مجھے لینا ہے۔ خداوند آپ سب کو ان تحفوں کو اور یسوع کی نجات کو، اس ابدی زندگی کو پہچاننے کی توفیق بخشے، کیونکہ خداوند یسوع مسیح بہت جلد آنے والے ہیں، اور کرسمس کا پیغام ہی یہی ہے۔ اور یہ نہ کہیں کہ صرف 25 دسمبر کو بس کرسمس ہو گیا، 365 دن سال کے جو ہے وہ ہمارا کرسمس ہے، کیونکہ خدا ہمیں کہتا ہے کہ خوش رہو، خوش رہو، میں تمہیں پھر کہتا ہوں کہ خوش رہو، اور خدا ان کی شادمانی ہماری قوت ہے۔ سو ہم خوش رہیں، اور ہر روز ہمارا کرسمس ہے، ہر روز اس کرسمس کو منائیں، اور اپنی ساری احتیاجیں اور اپنی ساری درخواستیں اپنے یسوع کو دے دیں، اور اس ابدی نجات کو اپنی زندگیوں میں لے لیں۔ خداوند ہم سب کو ایسا کرنے کی توفیق دے۔ خداوند آپ سب کو اس کلام کے وسیلہ سے برکت دے، میری جانب سے، میری فیملی کی جانب سے آپ سب کو بہت بہت بڑا دن مبارک۔